DR Sahani Films presents DR Sahani Films presents सैया छोड़ दे लटोटा के झूठा खाला दोसर घर जाके। सैया छोड़ दे लटोटा के झूठा खाला दोसर घर जाके। चीजगी जलगी जेला हो चीजगी जलगी जेला कि सैया भइल बाबे हाया सौतीन के साया खींचेला कि सैया भइल बाबे हाया सौतीन के साया खींचेला। सैया छोड़ दे लटोटा के झूठा खाला दोसर घर जाके। चीजगी जलगी जेला हो चीजगी जलगी जेला कि सैया भइल बाबे हाया सौतीन के साया खींचेला कि सैया भइल बाबे हाया सौतीन के साया खींचेला। ये सखी समझा DR Sahani Films presents DR Sahani Films presents सैया के बा अजब कहानी गजब के बा फेरा। दुनु बेरा ओकरे घरे डाले रहता डेरा। हमर फूट गइल करम ओकरा लागे न तनको शरम। उ त मुहबन करेला हाँ उ त मुहबन करेला कि सैया भइल बाबे हाया सौतीन के साया खींचेला कि सैया भइल बाबे हाया सौतीन के साया खींचेला। DR Sahani Films presents DR Sahani Films presents ओकरा के कोरा में धक मुँह में खियावे खाना। इन देखत बाटे कब से पासल बाटे जनाना। पप्पू आदित्य राजीव राजा हमके देत बाटे साजा। कब गलियों न नीचेला हो कब गलियों न नीचेला कि सैया भइल बाबे हाया सौतीन के साया खींचेला कि सैया भइल बाबे हाया सौतीन के साया खींचेला। DR Sahani Films presents